जगह में तो। अउ उही तो हमन ला इतना बड़ छोटे से बड़े करे हे मोर माँ, हे मोर माँ। तो चुप तो टूरा। हाँ, ये कर लो पहले। बोल दंतेश्वरी महतारी की जय। नंबर लागिस दादा। तोला ये खल्लारी माता देखे ला आए त कैसे लागिस हे? सुपर हिट लागिस। आप मन ला भी चाहत हूँ कि यहाँ आके दर्शन करो। ओके, चलो भाई। संगीत के हे रोका तो मुला आज तक कभी कुछ करवाए ये कहाँ यार, सुस्त पर गए यार, कैसे? सुस्त नहीं परों भैया, पूरा टीम के सब झन ला लेके लागे लगथे। बहुत बड़े झंझट टीम चलाना घलो हो। अब भी जानो दूसरे टीम में जाओ तो रंग रंग के खाओ। नोहरे, नोहरे, कोई झंझट। सबसे ज्यादा मतलब उपद्रव ही लगथे। सुन ना। ईला ये देखी, बाकी कोई उपद्रव नहीं करो। झारखंड छत्तीसगढ़ में कामदेव सीजी यूट्यूब चैनल भाई तेरा आ गया है खल्लारी माता के चरणारविंद में। आप सभी को दिखाते हैं। अभी दिखाते, घंटा दिखाते हैं। कमिंग। हे गाइस, ये दिखा दे। एक नंबर लगिस घंटा बजा के। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर लेगथन सीधा। ओके, भाई मन पेंट करत हे। अउ कौन कौन गाँव करो भैया, का लिखा है का? मनीषा टेलर्स लिखा है, भाई लोग मन पेंट करत हे, पुट्टी वाले भाई मन। हाँ, कहाँ रहो भैया आप मन? हमन कोमा रथन, खल्लारी करा। कोमा, खल्लारी होई। चलो आगे चलते हैं सीताराम। माँ दंतेश्वरी मंदिर जाने का मार्ग। काल भैरव बाबा। काल भैरव बाबा जी। तो देख सकथो, हमन जाथन माँ दंतेश्वरी के मंदिर, है ना? तो देख सकथो आप मन। घुस पाएंगे कि नहीं पाएंगे तो पता नहीं। हम दोनों भाई पछवा हैं, जान सुन के पछवा हैं। काबर हमन आगू में रहे। ना जी? काबर कि मतलब वीडियो बना टाइम ही नहीं मिला। हाँ, वीडियो बनाना है, इकर कर पिछुआ हन गा, वही बात हरे। भाई पीछे देख, पीछे ताका है। इधर देखिए, पूरा कोना कोना से एकदम से मासूम, अकेला आ ही नहीं सकते। इधर जंगली जानवरों का वो होता है, शेर भालू आते रहता है इधर। हाँ। ये वाले भगवान। अब हमन मुड़ना है ए तरफ, माँ दंतेश्वरी गुफा लिखाए हुए, तो यहाँ से ऐसे जाते। हाँ, क्या जल्दी करो, काम करो। यहाँ दे हमर डॉन मन। ब्लॉग बंद है, ब्लॉग बंद है। अउ वही तो हमन ला इतना बड़ छोटे से बड़े करे हे मोर माँ। चप्पल ना तुम्हारे कहाँ है? बोल दंतेश्वरी महतारी की जय। अउ आ जाओ। ठीक है, नीचे है का? हाउ। ये कहाँ जाए? नीचे जाएगा सीधा अंकल। हैं? नीचे, नीचे आ, नीचे। नीचे आओ ना। खाना बनाते थे ना, हाँ। उस टाइम वो जगह है। अच्छा, भीम का वो? हाँ। हाँ। बोल मातेश्वरी माता की जय। मस्ती कर। हे ब्रो। हाँ। हे ब्रो, लव you. जिंदगी में पहली बार दिल एकदम सा गार्डन गार्डन हो गया है। और बोलना चाहिए भाई, आप सभी को आना है इधर घूमने के लिए। जहाँ तक भी मेरा वीडियो जाएगा, आप सभी भाइयों को मेरा निवेदन है, बारंबार निवेदन है, हाथ जोड़कर इधर आइएगा, मस्त घूमिएगा, देखने लायक एकदम से माँ दंतेश्वरी, ए, सॉरी, हाँ। हाँ, हाँ, माँ दंतेश्वरी। माता रानी का एकदम सेवा जतन करने के लिए आप सभी को अब दिखाते हैं पहाड़ी। पहाड़, हाँ। जो आप लोग इतना हाइट है, इतना हाइट है, करीब करीब कितना? कितना फीट है? हाँ, करीब करीब पता नहीं यार, मैं पता नहीं, मतलब 1000 मीटर के आसपास है यहाँ। जो हाइट जो है 1000 मीटर। अब 1000 मीटर मतलब आप सोच सकते हो कितना लंबा, कितना बड़ा हो सकता है। चलिए आप सभी को दिखाते हैं गाइस, उधर लास्ट छोर पे। तो संगवारी आप मन ला ले चलथन। ठीक है। ये जगह तो बहुत ऊंच में हन हमन अभी, है ना, तो बता नहीं सकन कितना ऊंच में है। जय श्री राम। अब मैं कैसे आवां जी? आराम से आ, धीरे से आ। और यहाँ से जा घूम। बस। अब तो संगवारी हो, देख सकते हो आप मन कि कि कतना ऊंच में है। यही पास रहा, ये पास रहा। अउ पूरा गांव है, है ना, घर मन दिखत। अउ नान नान आदमी मन देखो, चांटी असन दिखत हे। चांटी असन जूम करके दिखात हूँ आप मन ला। चांटी असन दिखत हे। चांटी बरोबर दिखत हे जी। अउ वो जो वहाँ दे। हाँ, वहाँ दे। वो पहाड़ी में भीम है, भीम। हाँ, वो दूसरा पाँव ठोकर वहाँ लगे है। हाँ। वहीं पे बनाए गए है एक ठक ओकर मूर्ति। तो अब बोल, बोल। संगवारी हो, अब दूसरा जगह जाथन। हाँ। तो संगवारी हो, ये जगह के नाम है शेर गुफा। शेर गुफा बोले जाथे। चलो, अंदर से आ जाओ। जय हो महाराज। सीताराम। तो संगवारी हो, अब जाथन हमन नीचे, है ना? ये रहन भीम, पांच पांडव मन खाना बनात रहिसे। हाँ, वो युवराज भाई बताइस कि जे डहर भीम अउ पांच पांडव मन खाना बनाए, वो तरफ हमन जावत हन, है ना? तो वीडियो में बने रहो अउ देखत रहो कामदेव भाई सीजी ब्लॉग। मोर भालू, चीता अउ हाथी, ये हमर जीवन के साथी। ये का चीज है? इसने अच्छे में बड़े बड़े हे, आने तरफ है ना। भाई, ऐसे बड़ बड़ रहा है। इसने सेम चूल्हा रहा है, बड़े बड़े लकड़ी वाला, पूरा खाना बनाए। हमारे काका मन बताए, सियान मन का खाना बनाए, इनके रहा है, ऐसे के जाने का। ऊपर बने रहले, फिर ऊपर डहन गिस अपन बनवासी का जिंदगी काटत रहिस नहीं का ओमन हा। आओ। अब हमन जाबो संगवारी हो डोंगा पथरा रास्ता की तरफ। चलो तो धीरे धीरे आगे बढ़थन, ओकर बाद आप मन ला सबको झन ला देखाबो डोंगा पथरा कैसने रही बनिस अउ कैसे होइस तेला। चलो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकथो, आदमी मन अब्बड़ झन मन आथे घूमे फिरे बर, त सावधानी पूर्वक के लिए अपन सुरक्षा के लिए लगाए गए हे। आप मन देख सकथो, लोहा के एकदम से मस्त, है ना? तो आगे चलो, आप मन देखथन डोंगा पथरा, जहाँ श्री रामचंद्र जी की मूर्ति बनाए गए हे वहाँ, और पथरा के नाव आप जम्मो संगवारी मन ला देखाबो मन। चलो। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, डोंगा पथरा के ना, वो जगह हमन आ गए हन। तो आप मन ला दिखाथों कैसे हे श्री राम, जानकी अउ लक्ष्मण जी, अउ संग में केवट महाराज हे, है ना, अउ डोंगा के पथरा, ओला कथे डोंगा पथरा। तो आप मन ला दिखाथों। अउ तो ए दे यहाँ पे हमर राम जी, लक्ष्मण जी, सीता माता अउ केवट जी, अउ डोंगा के पथरा ये रहा। अउ आप मन देख सकथो संगवारी हो, दुए ठिन पथरा में खाली एक ठो बड़े वाला देवला बुलडोजर कहा जाए, बड़े जान। हाँ। उतना बड़ा वजन चीज, सिर्फ दो ही ओनली पत्थर। दो ठोक हे। आप मन देख सकथो संगवारी हो, एक ठन ये अउ एक ठन ए। हाँ। ओकर नीचे भाई, कमिंग भाई, एतिया। अउ नीचे देखा पूरा कत्ता बड़े खाई हे, ओला भाई मन ला देखा। हाँ जी, खाई हे पूरा बड़ा। हाँ जी, पूरा। तो देखे हो ना संगवारी हो, डोंगा पथरा। हमरो छत्तीसगढ़ में बहुत ऐसे ऐसे जगह हे कि अब बता नहीं सकूँ मैं यार। अब आप मन ला हमन लेके जाथन डमरू, जेला हम एकर मारबो, एकर पत्थर में मारबो, ते वहाँ कर जाके सुनही संगवारी हो। तो चलो आगे बढ़ो, फिर हम देखाथन आप मन ला। तो संगवारी हो, हमन पहुँच गए डमरू पत्थर। यहाँ बजाते हैं तो बजता है बोलते हैं। चल ना एक बार देख। पहलू का लोग पत्थर जुगाड़ में हो रहा है। तो हमर युवराज भाई ह पथरा खोजत हे, ताकि हमन ह ये डमरू पत्थर ला बजा सकन, है ना। तो बजथे कि नहीं बजे, आपो मन ला देखाहूँ, तो वीडियो में बने रहो अउ देखत रहो। तो युवराज भाई चल, तो कदे कर बजाथे? अच्छा, ये जगह। ये जगह। कते कर सुनाथे? वादी ना सुनाथे? वादी सुनाथे। ये दो ठो पत्थर चाहिए, दो ठो। हाँ, दो ठो। डमरू, डमरू बजाते हैं। हाँ, होली, अब बजी, अब बजी। होली बजने, होली गाना, होली गाना। त संगवारी हो, अब तोर भाई बजाही नंगाड़ा। चलो देखो। एक नंबर। ओ, आदमी मन खुश हो गए, खतरनाक मजा आथे। जय भगवान। जय हो। ओके, ओके। तो अब आप मन सुनो संगवारी हो, अभी आने वाला है होली के। परवा, तो मैं आप मन ला नंगाड़ा बजा के देख सुनाए हों। हाँ। तो आप मन आहू ये जगह में, अउ आप मन बजाहू संगवारी हो। जय राम, राम राम भाई लोग। तो संगवारी हो, हमन दिखाथन आप मन ला उलन खटोला। चालू हो गया। चलत हे वहाँ, वो तरफ गे हे। ये देखो, चलाव दिखाथों आप मन ला कि मतलब नीचे जाथे है ना। शिव बन जाथे का? कौन कौन है? वो देखो नीचे जावत हे। इही म गे हमन जाने। हाँ। अतना झन नहीं पहुँचे नीचे। चल, चल, चल। हमन जाबो पैदल। तो संगवारी हो, हमन युवराज भाई अउ मैं ह सबसे लास्ट उतरत हन। अउ मोला लगथे ओमन शायद उलन खटोला म चल दे, काबर झल्ली अतना झल्ली नहीं पहुँचे, है ना। तो फोन लगा रहिसे, त हमन जावत हन फिर से वही रास्ता, सीढ़िया उतर। वही सफर, वही दुख, वही तकलीफ नहीं है, तकलीफ बिल्कुल नहीं है। आबे दर्शन करबे अउ जाबे ना भाई, एक नंबर। जम्मो थकान भगा जाथे। हाँ। जाने का संगवारी हो, मोर भाई हो, एक बार जरूर आके देखू आप मन ह, कतक सुग्घर बने हे हमर खल्लारी दाई, अउ कतक ओकर प्रेम, कतना मया हे, ओला आप मन जम्मो संगवारी मन जानहू, तो एक बार जरूर आहू मोर संगवारी हो, माँ खल्लारी के दर्शन करो। संगवारी हो, देखो कैसे उतरना है, अगर थकना नहीं है त ऐसे उतरो। युवराज भाई अभी करके दिखाइस हे। अरे, इसने तो उतरना है संगवारी हो, जिकर से आप मतलब थकान नहीं होवे। हाँ। एकदम। और जे जवान आदमी ना, जो मिलिट्री में जाना है भाई, का सपना है, तो जरूर एक बार आहू, हाँ। माता के दर्शन करहू, फिर बताहू आप मन के आपका शरीर और आपके फुर्तीला कैसे रहथे तेला। हाँ। ठीक है भाई, अउ मिलथन नेक्स्ट। तो कैसे लगिस भाचा? अच्छा, कैसे लागिस दिखाए? कैसे लागिस जे? हाँ, एक नंबर लागिस दादा। तोला एक खल्लारी माता देखे ला आए त कैसे लागिस हे? सुपर हिट लागिस। आप मन ला भी चाहत हूँ कि यहाँ आके दर्शन करो। ओके, चलो भाई, भैया मन ला यहाँ आके कैसे लागिस हे, कुछ कुछ गोठियाहू। मस्त लगिस हे। तो संगवारी हमन चलत हन नीचे। अब खवैया मन ला खावा दे। संगीत के हे रोका तो मुला आज तक कभी कुछ करवाए ये कहाँ यार, सुस्त पर गए यार, कैसे? सुस्त नहीं परों भैया, पूरा टीम के सब झन ला लेके लागे लगथे। बहुत बड़े झंझट टीम चलाना घलो हव। अभी जानो दूसरे टीम में जाओ त रंग रंग के खाओ। नो हरे, नो हरे, नो हरे, नो हरे, कोई झंझट। सबसे ज्यादा मोला उपद्रव ही लगथे। सुन ना। इला ये देख, बाकी कोई उपद्रव नहीं करो। बाकी सब झन वहाँ दे, अब एला बस धर के लेकर जाना रहना। कहाँ है ये दे? चढ़े वाला बता दे, चढ़े वाला। चलो ना, गाय तो खवा। घूम भर जवाबदारी के है नहीं, का कथो जी? सेंस नहीं है। सेंस, नॉलेज। नॉलेज नहीं है। संगवारी हो, हमन चढ़े ते नया रास्ता रहिस हे ये वाला है ना, और जो पुराना रहिस तेला आप मन ला दिखात हूँ, तो आप मन देखो है। अरे, युवराज भाई खड़े तेन हरे, पुराना रास्ता जो कि पत्थर पत्थर के बने रहिस हे, और बहुत पुराना है भाई। तहन फिर हमर सरकार ह नवीनीकरण कराइस हे, त ये सीमेंट वाला बना है, बड़ सुग्घर बना है, और बीच बीच में पानी की टंकी बनाए गए है, जेमे यात्रीगण मन आही, ओमन पानी पी सके थकान बर, और उकर बैठे बर तको व्यवस्था बनाए गए, टीना सेट लगाए गए है, एकदम से मस्त। चलो।